डुग्गर दा बेटा कुलदीप हंस ते मेरे कन्नै न जेके मीडिया दे जाने माने पत्रकार आशीष कोहली जी। ते अज्ज लाइव कट्ठे आए आं, ओह्दा मकसद बी तुसेंगी सनाई ओड़ने आं कि थुआढ़े लेई इक बड़ी बड्डी खुशखबरी ऐ जे आशीष कोहली हुंदी पैह्ली फिल्म जेह्ड़ी ऐ ओह् 14 फरवरी गी रिलीज होआ करदी ऐ। ते फिलहाल उसदा ट्रेलर जेह्ड़ा ऐ ओह् तुसेंगी आशीष कोहली यूट्यूब चैनल, जेह्ड़ा इं'दा अपना यूट्यूब चैनल ऐ, ओह्दे पर तुसेंगी कुछ ही घैंटे अंदर लब्भी जाना ऐ, ठीक ऐ। ते तुस जरूर दिक्खेओ। ते पैह्ले में आशीष होरें गी मौका देना, खैर मिगी ते तुस सुनदे गै रौंह्दे ओ, ठीक ऐ। ते इ'नेंगी मौका दित्ता कि भाई एह् जेह्ड़े न ओह् साढ़े जम्मू वासियें कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् इंटरैक्ट करन। हां, बिल्कुल जी, बड़ा बड़ा धन्यवाद। और थुआढ़ा जेह्ड़ा यूट्यूब चैनल ऐ और जिन्ने थुआढ़े दर्शक न, सारें गी मेरे पासेआ राम राम। और जिन्ने बी दर्शक न, उ'नेंगी बड़ा बड़ा धन्यवाद। तुसें कुलदीप हुंदा चैनल बड़ा अच्छे तरीके कन्नै दिखदे ओ ते इ'नेंगी खूब सारा प्यार दिंदे ओ। और अज्ज कुलदीप हुंदा चैनल ब्लू टिक वेरीफाइड दे कन्नै कन्नै ब्लू टिक बी, और जेह्ड़ा ब्लू, केह् होंदा, सिल्वर सिल्वर प्ले बटन, ब्लू टिक दी मतलब यूं समझो कि क्राइटेरिया फुलफिल होई क्राइटेरिया फुलफिल होई गेआ ते ओह् जल्द गै बाकी सारी क्राइटेरिया दे आशीष कोहली जी, में तुसें इक गल्ल सनां, एह् जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ इस बेल्लै कमेंट करा दे, जेह्ड़े तुस झड़ी दिक्खा दे ना कमेंट दी, एह् मेरा परिवार ऐ। एह् मेरा परिवार ऐ और इस परिवार कन्नै में हमेशा कोशिश करना कि टाइम कड्ढियै किश टाइम इं'दे कन्नै स्पैंड करना, इं'दे कन्नै गल्लबात करां। ते हमेशा में कदें कदें लाइव, हालांकि मिगी रातीं गै टाइम लगदा कुतै 10 जां 11 बजे, जिसलै में अपने ट्यूशन्स फ्री करियै। अज्ज इ'नेंगी बी हैरानगी होआ दी होनी ऐ, भाई अज्ज कुलदीप होर सवेल्ला गै आई गे, ठीक ऐ। हालांकि में संडे बी निं आई पांदा ऐ, ठीक ऐ। एह् इक मेरा परिवार ऐ ते आशीष जी होर बी साढ़े भ्राऽ न ते समझी लैओ कि एह् साढ़ा परिवार ऐ। तुस मिगी अगर अपना भ्राऽ मन्नो ते आशीष कोहली होर जी बी तुं'दे भ्राऽ न, क्योंकि एह् बी साढ़े भ्राऽ न, ठीक ऐ। ते इं'दा, जि'यां में तुसेंगी सनाया कि इक फिल्म जेह्ड़ी ऐ इं'दी रिलीज होनी ऐ 14 फरवरी गी। फिलहाल उसदा ट्रेलर जेह्ड़ा ऐ ओह् हून कुछ घैंटे अंदर कुद्धर आना ऐ? आशीष कोहली यूट्यूब चैनल तुस सर्च करो, ठीक ऐ, ओह्दे पर कुछ घैंटे अंदर जेह्ड़ा ऐ ओह् टीजर जेह्ड़ा ओह् आई जाना ऐ। ते फिलहाल जि'नें सब्सक्राइब नेईं कीते दा ऐ, पैह्लें मिगी लग्गा दा सारें गै कीते दा होना, क्योंकि तुस साढ़े कोला पैह्ले ओ, सीनियर ओ साढ़े, ठीक ऐ, इस फील्ड च। ते अगर भुल्ल भुलेखे कुसै गी नेईं पता ऐ कि इं'दा अपना चैनल बी ऐ, तुस इ'नेंगी जेके मीडिया पर दिखदे ओ, मगर इं'दा अपना यूट्यूब चैनल बी ऐ, ओह्दे पर सब्सक्राइब जरूर करी लैएओ। ते फिलहाल में किश पब्लिक दे कमेंट बी पढ़ी लैना, जेह्ड़े जरूरी न, ठीक ऐ। अजय जी, प्राउड ऑफ डोगराज। बिल्कुल जी, असेंगी मान होंदा ऐ कि तुं'दे नेह् भैन भ्राऽ साढ़े कन्नै जुड़े दे न, ते तां करियै साढ़ा बी हौसला बधदा जे अस एह् नेह् कम्म करदे रौह्चै, ठीक ऐ। कुलदीप सर जी, मैं राहुल भैया कदूं करना है जी? भाई, एह् मिगी कमेंट थुआढ़ा पूरा समझ निं आया, बस नांऽ समझ आया। Congratulation for silver play button, Akhil जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। गुलशन कौर जी, कंग्रेचुलेशन बाई जी। ते आशीष, तुसेंगी आ दियां मबारखां, एह् तुसें जवाब देना इं'दा। धन्यवाद जी, हां, बिल्कुल। ते हाय आशीष सर, दिक्खो जी, में तुसेंगी आखेआ ना, thank U. ते एह् मेरे कोला पैह्ले ते एह् तुसेंगी जान देना, ठीक ऐ। हैलो बाई जी, love from Jammu, love you too जी, माही चौधरी जी। शिवांश शर्मा जी कंग्रेचुलेशन लिखदे न। हैलो कुलदीप भाई एंड आशीष भाई, तो शू भाई गेमर जी, बहुत बहुत शुक्रिया जी। ते हून मिगी तुस सनाओ कि कु'न्नै कु'न्नै ओह् टीजर जेह्ड़ा ऐ, ओह् कुछ घैंटे अंदर जेह्ड़ा आशीष कोहली यूट्यूब चैनल पर आना ऐ, कु'न्नै कु'न्नै दिक्खना, ओह् अस थुआढ़े कमेंट लगातार दिक्खा 'रने आं, ठीक ऐ, कु'न्नै कु'न्नै ओह् दिक्खना? बिल्कुल, और बड़ा बड़ा धन्यवाद जिन्ने बी लोग कमेंट करा दे न सारें दा। और हां, में चाहगा आशीष जी, तुस जेह्ड़ा ऐ, ओह् आपे नांऽ लाओ इं'दे। हां जी, बिल्कुल, अजय खजूरिया और मुबारक दे करदे न, धन्यवाद जी। और डोगरी चैनल, हां जी, जी पर थुआढ़ा बहुत बहुत प्यार ऐ। अखिल जी, आशीष जी, धन्यवाद। और हैलो आशीष जी, कुलदीप जी, आदित्य। केईं रेही जाने न बिच हून। बड़े बड़े स्पीड तेज हो गई है ना। Congratulation Ashish Kohli, thank U जी। और सिल्वर बटन देखो, दिखाओ। हाँ, सिल्वर बटन। सिल्वर बटन तुसें इसलै में कन्नै निं आंदे दा ऐ, मगर जरूर जिसलै घर लाइव करगा, जरूर दसगा। और ये तुस लोकें दी ये बदौलत सिल्वर बटन मिले दा ऐ। ओह् इंदा नहीं है ना, मेरा है। में अज्ज बी आखना कि ओह् सिल्वर प्ले बटन साढ़े जम्मू दे नांऽ ऐ, साढ़ी मां बोली डोगरी दे नांऽ ऐ, ठीक ऐ, और तुं'दे भैनें भ्राएं दी बदौलत ऐ, ठीक ऐ। इक कलाकार जेह्ड़ा होंदा, ओह् कुस दी बजह कन्नै होंदा ऐ? जेह्ड़े उ'नेंगी दिक्खने आह्ले न। ओह् तुस साढ़ी वीडियोज़ दिखदे ओ, तुस आशीष होरें दी न्यूज़ दिखदे ओ, ते अस तुं'दे शुक्रगुजार आं। तुस असेंगी thanks लिखदे ओ जां कांग्रेचुलेशन लिखदे ओ, ते साढ़ा बी फर्ज बनदा कि अस तुसेंगी मबारक देचै। जि'यां कोई बधाई दिंदा ना कि मबारखां, असें तुसेंगी मतियां मतियां मबारखां। ते इस करियै अस दोनें आखगे कि तुसेंगी मतियां मतियां मबारखां। जी बिल्कुल, और बड़े अच्छे कमेंट्स आ रहे लोकें दे। और एह् जेह्ड़ा पैह्ला ट्रेलर आ रहा है मेरी फिल्म दा, एह् अज्ज रिलीज होना है, तुस जरूर देखो। और कुलदीप जी दा धन्यवाद, उ'नें मिगी अपने यूट्यूब चैनल उप्पर में पैह्ले बी आखेआ, धन्यवाद नेईं, धन्यवाद हां, नेईं। एह् बी मेरा बी यूट्यूब चैनल ऐ जी, ते में अपने यूट्यूब चैनल उप्पर आए दा, जेह्ड़ा कुलदीप हुंदे नांऽ उप्पर ऐ। और थोह्ड़ी देर उप्पर तुस एह् वीडियो फेसबुक उप्पर बी देगे। एह्दे लेई तुस सारे लोकें दा धन्यवाद। और 14 फरवरी गी साढ़ी फिल्म रिलीज होआ दी, हां जी, बिल्कुल। कुलदीप जी। ट्रेलर दिक्खेआ कुलदीप होरें, और पता नहीं कैसा लग्गेआ, ओह् कुलदीप होर गै दस्सनगे। ओह् में तुसेंगी सनागा। और ट्रेलर दिखाया इ'नेंगी, थोह्ड़ा हले ओह्दे उप्पर कम्म चला दा ऐ ते फाइनल एडिटिंग उप्पर ऐ। ते अज्ज कुछ ही देर, कुछ ही चंद घैंटे च ओह् ट्रेलर बी I जाना। ठीक ऐ जी। ते अच्छा, ते जित्थें धोड़ी आशीष जी होरें गल्ल कीती, हां भाई, ट्रेलर दिक्खेआ, और वाकई में नेईं आखगा कि में सिर्फ बनावटी गल्लां करां, में बड़ी सारी वीडियोज दिक्खियां न जेह्ड़े जम्मू बेस्ड कम्म जेह्ड़ा ना, मगर इस वीडियो तुस दिक्खो, ट्रेलर इन्ना मतलब कि कमाल दा ऐ, और पूरी स्टोरी केह् होग ओह् ते तुसें आपे ट्रेलर दिक्खियै गै अंदाज़ा लाना ऐ। तो और आशीष दा रूप जेह्ड़ा एह्दे च में दिक्खे दा ना, में आखां कि आशीष जी, एह् तुसें रूप कुत्थै छपैली रक्खे दा? ते इद्धरों इक पता लगदा ऐ, इक चीज़ एह् बी पता लगदी ऐ कि कलाकार जेह्ड़ा होंदा ना, इक कलाकार जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् हर तरह दे जेह्ड़े न, ओह् रोल करी सकदा ऐ। बस एह् ऐ कि रोल जेह्ड़े ऐ ना, ओह् पैह्लें ते ऐ कि ऐसी शुरुआत होनी चाहिदी कि हून जि'यां कि साढ़ा जम्मू कश्मीर बी अग्गें अग्गें बधा करदा ऐ, ठीक ऐ, ते डोगरी मूवी तो निं ऐ, एह् ते सस्पेंस रक्खना असें, एह् ते सस्पेंस रक्खना ऐ। तुसें पैह्लें आशीष कोहली हुंदा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करना, तुसें नोटिफिकेशन आई जानी, जि'नें पैह्लें दा कीते दा, ठीक ऐ। कुछ घैंटे अंदर जेह्ड़ा तुसेंगी आशीष कोहली हुंदा इक अलग रूप, हालांकि तुसें जेल्लै बी आशीष कोहली होरें दिक्खेआ ना, ओह् जेके मीडिया पर रिपोर्टिंग करदे, खबर दिंदे दिक्खेआ ना, मगर एह् इक इं'दा एह् बी इक रूप ऐ, ओह् तुसें दिक्खना ट्रेलर च, ठीक ऐ। और मिगी ते बहुत ही ज्यादा पसंद आया, में हून थोह्ड़ा पछतावा बी ऐ कि में कुत्थै हा उसलै जेल्लै एह् पूरी जेह्ड़ी फिल्म बना दी ही। ते आशीष जी, तुसें मिगी की निं कांटैक्ट कीता? हालांकि में बिजी होना, मिगी की निं कांटैक्ट कीता? हून मिगी बी थोह्ड़ा बसोस बी होआ करदा ऐ। में जरूर जवाब देगा कुलदीप जी। अदों माफी चाह्न्ने आं, कांटैक्ट निं कीता, लेकिन हून फर्दर साढ़े दो तिन्न प्रोजेक्ट आ दे न ते कुलदीप होरें ओह्दे च बी होना ऐ और में ते कुलदीप होर कट्ठे रोल करा दे आं। ते ओह् तुस दिखगे, कुलदीप हुंदी बी एक्टिंग बड़ी जबरदस्त ऐ, तुसें गाने ते सुने गै न इं'दे। हां, बिल्कुल। स्पीकर बजदा, मिगी बड़ा पसंद आया ओह् गाना कुलदीप हुंदा। हून तुसें अपने ब्याह च लुआना फिर? ओह् लुआना, ओह् गै लुआना ते कुलदीप तुस बी ध्यान रक्खेओ, जेल्लै आशीष हुंदा ब्याह होग ना, स्पीकर बजदा गाना तुसें कन्नै गै लुआना, कमेंट च लिखना तुसें कि आशीष जी ओह् गाना जरूर लुआएओ। बिल्कुल, बिल्कुल, ओह् गाना जरूर लग्गना। सब्सक्राइब डन आशीष भाई, दिक्खो जी। हां जी, हां जी, धन्यवाद, धन्यवाद जी। उ'नें सब्सक्राइब कीता, तोशु गेमर होरें तुसेंगी, उ'नें सब्सक्राइब कीता। Thank you so much. Sir, trailer का टाइम क्या है? कुछ घंटे अंदर तुस समझी लैओ कि 9 ते 10 दे बिच बिच, 9-10 दे बिच बिच, मतलब कुतै बी I सकदा, क्योंकि केईं बार केह् होंदा ऐ कि वाईफाई कनैक्शन दी बजह कन्नै 5-10 मिंट, इस करियै अस एग्जैक्ट टाइम निं तुसें देआ दे। 9 ते 10 दे बिच बिच आशीष कोहली यूट्यूब चैनल पर तुसें गी ओह् ट्रेलर जेह्ड़ा ओह् लब्भी जाना, ठीक ऐ। बिल्कुल। और केईं लोकें लिखे दा बी ऐ कुत्थै आना, आशीष कोहली यूट्यूब चैनल पर। चलिए जी, बड़ा बड़ा धन्यवाद। और बड़े लोग मुबारखां दे करदे न, एह्दे लेई बी सारें धन्यवाद। फिल्म दा नांऽ केह् ऐ? ओह् ते असें सनाया निं शायद। हां, फिल्म दा नांऽ ऐ जी सराब। सराब। सराब फिल्म दा नांऽ ऐ, जेह्दा मतलब होंदा धोखा। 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 धोखा सराब फिल्म दा नांऽ ऐ। और जल्द गै उस ट्रेलर दे बाद फिल्म बी I जानी ऐ 14 फरवरी। 14 फरवरी, वैसे उस दिन कुलदीप होर बड़े बिजी होने न, लेकिन में इं'दे कोलों स्पैशल टाइम लैना, रिलीज फंक्शन उप्पर बुलाना इ'नेंगी, क्योंकि 14 फरवरी गी तुस जानदे गै ओ, तुस नेईं बी सदगे, में आपे गै पुज्जी जाना उत्थै, क्योंकि जित्थै भ्राएं कन्नै मूंढा कन्नै मूंढा लाइयै खड़ोने दी गल्ल होंदी ऐ, उत्थै कुलदीप हंस म्हेशा पुज्जे दा होंदा ऐ। ते जरूर अस आगे, ठीक ऐ। ते थुआढ़ी जेह्ड़ी एह् फिल्म पूरी बी असें बी थोह्ड़ी, तुस, हालांकि मिगी बी तुसें पूरी फिल्म, ते तुसें मिगी बी ट्रेलर गै दस्सेआ, ते सस्पेंस मेरे कन्नै बी ऐ, ओह् सस्पेंस होना बी चाहिदा, ठीक ऐ, क्योंकि फिर थोह्ड़ा ना इ'यां ओह् मजा किरकिरा होई जंदा ऐ ना। ते जरूर तुस दिक्खेओ डोगरी फिल्म। में तुसें आखेआ कि एह् चीज असें हाले रिवील नेईं करनी ऐ। तुस आशीष कोहली यूट्यूब चैनल सब्सक्राइब करी लैओ, तुसें नोटिफिकेशन आई जाना। कुछ घंटे अंदर जेह्ड़ा ऐ ओह् 9 बजे दे लगभग करीब जेह्ड़ा ऐ एह् ट्रेलर जेह्ड़ा रिलीज होई जाना। आशीष जी, होर जेह्ड़ी बी तुस इक सनेहा जेह्ड़ा साढ़े भैनें भ्राएं गी लाना चाह्न्ने ओ? मेरे पासै इ'यो सनेहा ऐ, इक मैसेज ऐ कि भाई, साढ़े जम्मू दे जिन्ने बी कलाकार हैन, चाहे ओह् पत्रकार हैन, चाहे ओह् कलाकार हैन, अपनी वीडियोज़ बनांदे न, उन सारें गी एह् आखना कि मिली जुलियै कम्म करो। और सारे लोकें गी आखना कि हर कलाकार दा कम्म पसंद करो। त्रै चीजां, कुलदीप हुंदी गल्ल मिगी हमेशा याद रौंह्दी ऐ कि सब्सक्राइब, लाइक ते कमेंट। इक कलाकार, इक पत्रकार, सिर्फ इक एह् त्रै रिक्वायरमेंटां न उं'दी कि भाई तुस इक लाइक करो, इक कमेंट करो, इक सब्सक्राइब करो। कमेंट करो, अपनी राय रक्खो। तुस अगर चांह्दे ओ कि एह्दे च अस होर बी अच्छी अच्छी चीजां ऐड ऑन करचै, जि'यां मेरी न्यूज़ च लोक आखदे न तुस इस टॉपिक उप्पर बोलो, ते में ओह् टॉपिक उप्पर गल्ल करना। सजैशन, जि'यां कुलदीप होरें गी तुस सजैशन दिंदे ओ, भाई ब्याह उप्पर बनाओ कॉमेडी, भाई लोह्ड़ी उप्पर बनाओ, मकर संक्रांति उप्पर बनाओ, ते ओह् बनांदे बी हैन। जिसलै थुआढ़े घर कोई लोक आंदे न, ट्रांसजेंडर उप्पर इन्हां ने वीडियो बनाई, बड़ी अच्छी लग्गी मिगी वीडियो, क्योंकि ट्रांसजेंडर गी हमेशा लोक ना अलग नजर कन्नै अलग नजर कन्नै लेकिन इं'दी ओह् वीडियो बड़ी अच्छी ही और ओह् वीडियो ओह् में तुसें सनां, मिलियन बिच लोकें ओह् दिक्खी। और मेरा मेन मकसद केह् हा उस वीडियो दा, आशीष जी, में तुसें सनां कि उं'दी बी समाज च इज्जत ऐ, ठीक ऐ, ओह् बी इंसान न, ठीक ऐ। ते असेंगी उ'नेंगी इ'यां गै इज्जत देनी चाहिदी, उं'दे कन्नै इ'यां गै मिलना चाहिदा। हालांकि तुसें दिक्खेआ होना, में उं'दे कन्नै डांस करा ना, ठीक ऐ। ओह् केईं लोक जेह्ड़े उं'दे कोला दूर जंदे न, उं'दे, मतलब कि उं'दे लेई सोच गै अलग रक्खी दी ऐ। ते एह् चीज नेईं होनी चाहिदी। ते चलो, एह् ते असें तुं'दे कोला गै एह् चीजां सिक्खियां। नहीं, नहीं, बहुत अच्छा है। ऐसे टॉपिक्स असें सामने लेआने न, सोसाइटी दा बी भला होए और लोकें दा अपना कम्मकाज बी चलदा रहे। अजकल सरकारी नौकरी मिलना बड़ा मुश्कल ऐ। और में अपने युवा जेह्ड़े कुलदीप होरें गी फॉलो करदे न, मिगी फॉलो करदे न, में हमेशा मैसेज देना होन्ना कि भाई, तुस अपना इक स्किल बाहर कड्ढो। अज्ज अस किते गेदे हे, अज्ज इक इनॉग्रेशन फंक्शन ही, उत्थै कुलदीप होरें बी एह् गल्ल आखी कि भाई, अपना इक स्किल दस्सो। हर इक बंदे च कोई ना कोई स्किल ऐ। मेरे च रिपोर्टिंग, पत्रकारिता दा, इं'दे च लोकें गी हसान दा स्किल ऐ, ओह् बी हर इक बंदे च नहीं होंदा। में जिन्ना मर्जी कोशिश करां, नेईं हसाई सकदा जो एह् कम्म करदे न। और रिपोर्टिंग अगर में करी सकना ते ओह् इक ओह् मेरे बस दी निं ऐ, ओह् मेरे बस दी नेईं, एह् डोगरी खबरां करदे न। हां, डोगरी खबरां, कॉमेडी। ते हर इक बंदे च कोई ना कोई स्किल ऐ, तुस उस स्किल गी बाहर कड्ढो। अगर तुं'दे च एक्टिंग दा स्किल ऐ, मोबाइल उप्पर फिल्म बनाओ। अजकल छोटी छोटी फिल्मां मोबाइल उप्पर बना दियां, यूट्यूब तुहानू गाइड करग कि भाई, तुसें किस तरह फिल्म बनानी ऐ। छोटी छोटी फिल्मां बनाओ, साउंड रिकॉर्ड करो ते यूट्यूब उप्पर पाओ। तुस यूट्यूब कन्नै इक अपने आप गी सैल्फ एम्प्लॉयड करी सकदे ओ, घर बैठी बैठी पैसे कमाई सकदे ओ। तुसें एह् कम्म करो और ओह्दे बाद तुस दिक्खो, गवर्नमेंट बी अपने आप तुसें गी बलाग कि भाई आओ, अज्ज कुलदीप होरें गी सद्दी ऐ, मिगी सद्दी ऐ, तुसें गी बी सद्दग। तुस बी आशीष कोहली बनी सकदे ओ, तुस बी कुलदीप हंस बनी सकदे ओ। जी, जी। ते आशीष जी, मता मता धन्नवाद ऐ इन्नियां अच्छियां अच्छियां मतां देने लेई। हालांकि आशीष जी होर टीचर नेईं हैन, मगर गल्लां दिक्खो, एह् टीचर कोला बी बद्ध बद्ध करदे न। में टीचिंग थुआढ़े कोला सिक्खना होन्ना। एह् आपे कुलदीप होर ते तुस सारे जानदे ओ, टीचर हैन, थोह्ड़ा बड़े अच्छे। Sir, you are a great person, तुसें आखदे न कमेंट। नेईं, नेईं, तुस बी ओ। तुसें आखदे न, ठीक ऐ। Ashish Kohli, so smart, your tiny smile, amazing. JK student point होर आखदे न। धन्यवाद जी, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। लेकिन इसलै हून तुस ऐसे कमेंट नहीं करो, मैं एंगेज हो गेदा, एंगेज हो गेदा। नेईं, मुड़ा करी सकदा, मुड़ा करी सकदा। फेक आईडीज भी होंदियां महाराज। अच्छा, ते वेरी गुड सर, मेरे बेटे की शादी में जरूर स्पीकर बजेगा। क्या बात है जी। बहुत अच्छा, बहुत अच्छा। बहुत बहुत खुशी हुई असेंगी। झज्जर कोटली पर न्यूज़ बनाओ। जरूर, जरूर, झज्जर कोटली पर असें जी, तुस मिगी मैसेज करी ओड़ेओ कि झज्जर कोटली दा केह् इशू बने दा, मैं जरूर न्यूज़ बनागा। अगर जनरल न्यूज़ दी गल्ल करा दे ओ ते मैं पक्का बनागा, लेकिन कोई स्पेसिफिक इशू ऐ ते मिगी दस्सेओ। जी, जी। आशीष कोहली जी, थुआढ़ी स्माइल बड़ी प्यारी ऐ। अच्छा जी, धन्यवाद। एह् बी मुड़ा ऐ। ते बेस्ट ऑफ लक आशीष भैया। ते चलो जी, हून दिक्खो, ज्यादा टाइम ना लैंदे, क्योंकि असें फिर तुं'दे लेई टीजर बी जेह्ड़ा ऐ, ट्रेलर जेह्ड़ा ऐ, ओह् आशीष कोहली हुंदे यूट्यूब चैनल पर पाना ऐ। ते ओह्दे लेई हल्ले कम्म चला करदा, बस कुछ घंटे अंदर तुसेंगी ओह् ट्रेलर मिली जाग, तुसें ओह् दिक्खना ऐ, ठीक ऐ। ते इक बारी फ्ही जंदे जंदे सनाई ओड़ना, सराब जिसदा मतलब होंदा ऐ धोखा, ठीक ऐ। इक फिल्म ऐ जेह्ड़ी आशीष कोहली हुंदी पैह्ली फिल्म ऐ, और इं'दे यूट्यूब चैनल पर उसदा ट्रेलर जेह्ड़ा ऐ कुछ घंटे अंदर, लगभग 9 बजे दे करीब समझी लैओ तुस, ओह् रिलीज होने आह्ला ऐ। ते जि'नें हाले धोड़ी सब्सक्राइब नेईं कीते दा, ओह् सब्सक्राइब करी लैन और उत्थै ओह् ट्रेलर दिक्खो। आशीष कोहली दा अलग रूप तुसेंगी दिक्खने गी लब्भना, और क्या कमाल एक्टिंग कीती दी ऐ। और इक ना, इक कमेंट आया कुलदीप जी, बंदा पुच्छा दा ऐ जी कि आपको कभी गुस्सा आया है? लास्ट क्वेश्चन है। मतलब आशीष कोहली सर, आपको मिगी पुच्छा दे, हां जी, ते मैं जवाब देना जी। गुस्सा जी, जिसले दा तुं'दे सारे लोकें दा प्यार मिलना शुरू होया ना, जदूं दा तुस लोक पहचानना शुरू होए दे ओ, मिगी प्यार करना शुरू होए दे, मैं गुस्सा करना छड्डी ओड़े दा। अजकल मैं बिल्कुल गुस्सा नहीं करदा। और हां, मैं तुसेंगी बी आखगा, गुस्सा गै इंसान दी सब तो बड्डी कमजोरी होंदी ऐ ते इंसान दा सब तो बड्डा दुश्मन बी ऐ। तुस अगर इंसान कन्नै प्यार कन्नै जो चीज जित्ती सकदे ओ, कदें गुस्से कन्नै नहीं जित्ती सकदे। और गुस्से दा जवाब हमेशा तुस प्यार कन्नै देओ। इक दिन ऐसा आग कि ओह् बंदा अपने आप प्यार च, थुआढ़े तरफों जेह्ड़ा प्यार जाग, ओह् बी अपना गुस्सा छड्डियै पर तुस कुसै दी सोच बदली सकदे ओ, सोच बदली सकदे ओ। अगर कुसै दी सोच भड़का दी ऐ, तुस कुछ इस तरह दा करियै, मतलब, अपना प्यार दस्सियै ओह् अगले दी सोच जेह्ड़ी ऐ बदली सकदे ओ। ते सर, अग्गें केह् लिखे दा? बॉर्डर बॉर्डर बटालियन। हां जी, जो बी, केह् नांऽ इं'दा, आबिद खान जी, आबिद खान जी, जो बॉर्डर बटालियन आह्ले मुड़ेआं दा जेह्ड़ा केस ऐ, में लगातार उं'दी गल्ल करा ना ते हर प्लेटफार्म पर गल्ल करा ना। थोह्ड़ी देर उप्पर जेके मीडिया उप्पर इक होर वीडियो आ दी ऐ, कोई 1 घैंटे धोड़ी ओह् वीडियो आई जानी ऐ, बॉर्डर बटालियन दी ऐ। अस कोशिश करगे बॉर्डर बटालियन दे जिन्ने बी बच्चे न, सारे एडजस्ट होन। चलो जी, आशीष जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। में शुक्रिया निं करना तुं'दा। ते मता मता धन्नवाद, ओह् बी निं करना, ठीक ऐ। ते हून तुसें केह् करना ऐ, आशीष कोहली यूट्यूब चैनल सर्च करी लैओ ते ओह्दे पर तुसेंगी ट्रेलर लब्भी जाना ऐ। कुछ घंटे अंदर, लगभग 9 बजे दे करीब तक तुसें ट्रेलर लब्भी जाना। तुस दिक्खना ऐ, लाइक, कमेंट ते शेयर जरूर करना ऐ। और एह्दे पर स्पैशल लिखेओ कि आशीष जी, अस लाइव दिक्खेआ हा कुलदीप हुंदा, ते फिर जाइयै अस स्पैशली लाइव दिक्खन आए आं, ताकि इ'नेंगी लग्गै तुसेंगी बेसब्री कन्नै इंतजार ऐ, और इंतजार होना बी चाहिदा, क्योंकि साढ़ा अपना जम्मू ऐ, साढ़े अपने जम्मू दे जेह्ड़े बी भैन भ्राऽ कट्ठे मिलियै कम्म करना चाहिदा। ते इ'यां गै तुं'दा प्यार म्हेशा साढ़े कन्नै बने दा र'वै। ते तुस दिक्खै दे ओ आशीष कोहली यूट्यूब चैनल, जेके मीडिया ते डुग्गर दा बेटा कोहली। बस हून तुं'दे कोल लैने आं इजाजत। राम राम, जय डुग्गर, जय मां डोगरी। राम राम।